भिंडी ला, भिंडी। कतका रुपया किलो? 20 रुपया किलो वाला भिंडी रानी, नोहे कड़हा फोटका ए रानी, ले ले तैं हा एला सस्ता मा। कड़हा नोहे, फोटका नोहे, कड़हा नोहे। कैसे कड़हा निकल गे रोगहा मरहा? गाना भुला गे रे सारे। सुन ना, तैं मोर सन कभू जिंदगी में नहीं पा सकत, तैं मोर छोड़ के देख नहीं तो। अरे जा ना सारा, तोर जैसे तो कई झन हे देख, बेंदरा मुंह कान तो सेल बांध के राखे हन, इसने इसने कई झन हे। ए सही कहाथे, तुहरे सन दिखाथे बेंदरा मुंह के। भाग साली। ओ गट्टू भाई, का हाल चाल हे? बढ़िया। तो तुम्हर घर में आज का सब्जी बने? आज कुकरी तो है, झमाझम सब्जी। हाँ, हेलो अम्मा, आज घर में भात मत रांधबे, ए, मोर दोस्त आज पार्टी देथे भाई। मैं तोला कब ना कहे रहे रे? ए बात तो तुम फोन करे से पहले पूछना रहिसे। भग रे साला जुटहा मुख, तैं मोला पहले कहे रे। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला? वो दे, वो दे, देख तो सारा दरवा बने पैसा धरे, चल लूटबो। ए सारा बने पैसा धरे का रे? कितना लाख के सारा है? हाँ। ए सारा बने पैसा धरे, देख के चक्कर आत हवा। पैसा देख चक्कर नहीं आत रे, तो सिर्फ ऐसे तो घुमात देख चक्कर आत हे। अच्छा। छोड़ ना रे, छोड़ ना, सारा हो, मोर बाबू तल लेके आते हैं, सारा पैसा ला लूट लेता तू, मैं फिर कामा रानी आज पानी मत चल चला ताकि। जब देना नहीं इस पैसा घुमाए का सारा। ओ कतका बरथस मयारू? दुधली। ए दुधली का हे रे? ए सारा तोतला हे रे। दूसरी ला दुगली कथे। इधर वो, इधर वो, किसे ला, इधर, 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 इधर। का हो गे, का हो गे? रा डॉक्टर ला फोन करा। हेलो डॉक्टर साहब, जल्दी आओ, मोर बेटा के तबीयत खराब हो गई हे। ए, कैसे ला, कैसे ला, दौलत? ए, एकर नारी नरम हे, फोन करा, हमको लागथे यार। ए, उल्टा लेटावा जल्दी। अउ टूरा कहिथा आमा मत खा, छाती के खा खा, ऐसे लहुट। डॉक्टर सूजी दे, ऐसे लहुट। अब लगे रुका, टेटनस के लगा। कुल्ला ढिला दो। चल, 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 चल। दई हो, दई हो, अतना दिन छाती हरकत रहिसे, अब गोड़ हाथ तक हरकत हे। नहीं भाषा कुछ लगा हो। ए, आने का ताने लगा दा यार, प्रोटीन लगा दा रे, का इंजेक्शन देख ले, तो पियत पर आ रहे। नहीं भाषा कुछ लगा दो भाई, चलो। हो गया खत्म। सब्र के फल हमेशा मीठा होथे गा बेटा, आराम से एकदम सब्र करे कर जाने। लेकिन मोर ह तो एकदम खट्टा लागत हो दई। भाई, आमा खट्टा ही लागे। दाई, वो गोही फेंका गे।